बिस्मिल में डॉक्टर निसार अमा डायरी अजो इंडक्शन टर्निंग जो पहुँ सन है वॉट इज़ अ फैसिलिटेटर ऑफ लर्निंग कंखें तो यो तमाम बेहतरीन सेषन है जैमें अस टीचर्स के पढ़ाइंदा तो फैसिलिटेटर जो रोल हाँ फैसिलिटेटर असो एजुकेशनल सेटिंग में चंदा तो वो शख्स टू लर्न ऐं ॿारनि खे जेको सिखण वारो जेको मरहलो आहे उनमें उनजी मदद करे हाणे उहो शख़्स केर बि थी सघे थो असांजो जेको टीचर आहे उहो सभु खां बहितर ऐं बहितरीनु रोल पफॉम करे सघे थो एस अ फैसिलिटेटर जो ईअं न त फैसिलिटेटर थी वियो त टीचर ख़तमु थी वियो ईअं न आहे टीचर थी सघे थो को मैंटोर आहे त उहो बि फैसिलिटेटर थी सघे थो फैसिलिटेटर जो रोल प्ले करे सघे थो या इन खां अलावा ॿिया के ॿिया मुख़्तलिफ़ रोल्स आहिनि काउंसलर जो आहे कोच जो आहे <laughs> या को अहिड़ो सिस्टम सपोट सिस्टम जो माण्हू जेको असांजे ॿारनि जे सिखिया जे अमल खे बहितर करे मक़सदु इहो आहे त हिन फैसिलिटेशन जे मदद सां उहो रिस्पोंसिबल हूंदो आहे त ॿारनि जो इन पोटेंशियल आहे उनखे ॿाहिरि असां ॿारनि पोटेंशियल खे ज़ाहिर कयूं उनखे इम्प्रूव कयूं बहितर कयूं कीअं कंदासीं बाए रीएन्फोर्समेंट थ्रू असां ॿारनि मोटिवेट कयूं ॿारनि खे इंकरेज कयूं बहितर नमूने सां उनखे गाइड कयूं सुठी गाइडेंस ॾियूं त ॿारनि जे विच में उहो पैदा थियो पो उनखां पोइ ॿियो फैसिलिटेशन जो या फैसिलिटेटर जो कमु या इहो चवंदा आहियूं त हिकिड़ो अहिड़ो कंड्यूसिव इनवायरमेंट पैदा करे सिख्या जे लाइ जंहिंमें ॿार वधि सो स्किल्स खे यूटिलाइज़ कनि प्रैक्टिस कनि उनखां पोइ ॿियो जेको फैसिलिटेटर जो मोस्टली रोल आहे फैसिलिटेटर जंहिंखे चयो वञूं था त फैसिलिटेटर हमेशह ॿारनि खे वन टू वन वेहे ऐं उनसां उनजा उन्हनि खे ॿुधे या नंढनि ग्रुप्स में उन्हनि खे खणे ऐं उन्हनि जी या उन जो रोल्स मुख़्तलिफ़ु चेंज थी सघे थो ॿारनि जी नीड्स जे मुताबिक़ हू रोल चेंज कंदो रहंदो आहे ऐं ॿारनि जे विच में जेका असां उनजी इंडिविजुअल नीड्स खे मीट करे उनसां मसइला उनजा डिस्कस करे उन ॿारनि खे सपोट प्रोवाइड करे हुन जूं जेके लर्निंग डिफिकल्टीज़ आहिनि उहे ॿारनि जो, जो हलु करे ऐं ॿियो त हिन में असांजो फैसिलिटेटर जो जेको रोल आहे उहो त ॿारनि खे जेको मटिरियल ॾिनो वञे थो उनखे बहितर नमूने उनखे अंडरस्टेंड करवाए ऐं उनजे विच में उहे स्किल्स पैदा करे डेवलप करे जेके ॿारनि खे तमामु ज़रूरी आहिनि ऐं ॿारनि जे विच में ॿारनि खे इंकरेज करे त हू दे मस्ट बि इनकरेज टू आस द कोशन्स इहे शयूं तमामु ज़रूरी आहिनि हिकिड़े फैसिलिटेटर जे लाइ ऐं फैसिलिटेटर हिकिड़ो सुठो फैसिलिटेटर उहो आहे जेको पंहिंजे किताबनि खे पंहिंजे कैरिकुलम खे ऐं पंहिंजे टीचिंग एड्स खे टीचिंग मैथड्स खे टीचिंग रिसोर्सिस खे बहितर नमूने सम्झे थो ऐं ॿार लेवल जे मुताबिक़ ॿार जे नीड जे मुताबिक़ ॿार जे अंडरस्टैंडिंग जे मुताबिक़ उन मटीरियल खे ऐं अंदाज़ में ॿारनि ताईं प्रोवाइड करे थो मुहैया करे थो ऐं जंहिंमें उहो सम्झे थो त ॿार जी का अंडरस्टैंडिंग डेवलप थी रही आहे ॿार जी जेका जे स्किल डेवलप थी रहियो आहे मुंहिंजे पढ़ाइण सां त उहो हिकिड़ो असांजो फैसिलिटेशन आहे ऐं ॿारु उन माहौल में हिकिड़ो सुठो कम्फर्ट ज़ोन में आहे ऐं कंफर्टेबल पाण खे फील करे, करे थो त इहो असांजो हिकिड़ो बहितरीनु फैसिलिटेटर हूंदो फॉर द लर्निंग सो दिस इज़ अलबोट द फैसिलिटेटर जॾहिं त टीचर जो मां चयो त सिर्फ़ु ॼाण जेका मालूमात आहे उहा मुंतिल कंदो आहे पाण खां शागिर्द ताईं न हुजे असांखे हिकिड़ो पूरो इन माहौल जोड़णो आहे जंहिंमें इहे सभिनी एरियाज़ खे असां ॾिसूं सो इहो इन इन प्रोसेस खे असां चवंदा वट इज़ बेसिकली फैसिलिटेटर ऑफ फॉर लर्निंग So hopefully next message I discuss what is the role of the facilitator, um, uh, teacher in the facilitating learning. हिकिड़ो उस्तादु जेको आहे सो कीअं करे सघे थो उनजे लाइ कहिड़ा छा हुजणु ज़रूरी आहे उनखां पोइ ॾिसंदासीं त मुख़्तलिफ़ फैसिलिटेटिंग जूं स्ट्रैटजीस कहिड़ियूं आहिनि नैक्स्ट वीडियोस में असां इनशा हिन ते डिस्कस कंदासीं सो थैंक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस वीडियो ऐं जेकॾहिं तव्हां नया आहियो मुंहिंजे चैनल ते ऐं फस्ट टाइम ॾिसो था त महिरबानी करे मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं शेयर बि कयो पंहिंजे दोस्तनि सां कुलिग्स सां इलाही सारा टीचर्स आहिनि त हिननि सेशन्स ते सुठे नमूने असां अंडरस्टैंडिंग कयूं ऐं पाण खे हिक ॿिए खां सिखी बि वठूं जेको तव्हांखे फीडबैक ॾियणो आहे कमेंट्स में ज़रूरु लिखो लैंग्वेज वीडियो जी जे हवाले सां कंटेंट जे हवाले सां के नया सेशन्स तव्हांखे ज़रूरत आहे को इंडक्शन ट्रेनिंग जे मैन्युअल्स में तव्हांखे का डिफिकल्टी आहे त उन ते असां ॻाल्हाए सघूं था थैंक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस वीडियो अल अला हाफ़िज़